जो जीवन कहिड़ो बिरह में जण काबा है बरे थी। जॾहिं अवां जे नज़र थियासीं तॾहिं असां बेखबर थियासीं। जॾहिं अवां जे नज़र थियासीं तॾहिं असां बेखबर थियासीं। तॾहिं असां बेखबर थियासीं। तॾहिं असां बेखबर थियासीं। जॾहिं अवां जे नज़र थियासीं। जॾहिं अवां जे नज़र थियासीं तॾहिं असां बेखबर थियासीं। जॾहिं अवां जे नज़र थियासीं तॾहिं असां बेखबर थियासीं। बेखबर थियासीं। बेखबर थियासीं। This time check is brought to you by बेखबर थियासीं। वाह, आलीशान आलीशान, जबरदस्त, तमाम बेहतरीन।
शायर पंहिंजी जज़्बनि जी बिल्कुलु अक्साई पियो बिल्कुलु करे। बिल्कुलु बिल्कुलु ऐं साईं मक़बूल नारे जो हिकिड़ो हुयो गज़ल हुयो। तमामु बहितरीनु, ॾाढो सुठो लॻो, यकीन न जो आवाज़ बि ॾाढो ख़ूबसूरत ऐं वरी शाइरी जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त वाह। ॾिसो हिकु चवंदा आहिनि चार चंड, जी हिकिड़ो आवाज़ सुरीलो, मथां लफ़्ज़नि जी चूंड ऐं शाइर जी चूंड, वाह ऐं पोइ वरी पाप नंगर जी बि ॻाल्हि हुजे हाय हाय त पोइ आऊं त उन शहर मां निकिरी कोन थो सघां। बिल्कुलु बिल्कुलु तव्हां वरी मथां सवाल पुछी छॾींदा आहियो, पोइ वरी उन शहर मां ई कोन था निकिरूं असां। सही। ॾिसो न म्यूज़िक तव्हांजी रत जी जीअं गर्दिश आहे न, बिल्कुलु जीअं रत तव्हांखे हले थो न, ईअं म्यूज़िक बि तव्हांजे वजूद में उन रत सां गॾु हले थो। वाह पोइ तव्हां पंहिंजे सोचनि में ख़्यालनि में ऐं पंहिंजे वजूद खे उनजे हिसार में था भायो। सही सही साज़ आहिनि न, साज़ हाणे ही जेको आवाज़ निकितो, ही जेको आवाज़ पोलारनि में वियो न, धरती माना आसमान जे पोलारनि में वियो, त इहो आवाज़ उते बाक़ी रहंदो, सही असांजे समावतनि खां मथे चढ़ंदो वेंदो, पोइ हू आवाज़ मथे रहे थो। असां चवंदा आहियूं त जीअं ख़ाली इन्वायरमेंट पॉल्यूशन में नॉइज़ पॉल्यूशन बि अचे थो ऐं कंटामिनेशन्स बि अचनि थियूं, ईअं जेको आहे न सो ही जेके आवाज़ आहिनि इहे परसिस्ट कनि था, सही इहे पोइ लहरूं बणजनि था, पोइ कंहिं न कंहिं जी किथे न किथे तर्जुमानी कनि था, सही ऐं अॼु जेको साम्हूं आहे उनखे लोॾीनि बि था, दोॾीनि बि था, खिलाइनि बि था, रुआड़ीनि बि था, पाहो बि रखनि था, सही ऐं ॿोड़ियो बि छॾीनि था। सही सही इलाही जीअं आउं गुम ख़ूबसूरत। थी वेंदो आहियां त म्यूज़िक आहे न, भले कंहिंखे राग जी ख़बर न हुजे, पर उहो जॾहिं साज़ वॼे थो त पोइ मस्तु थियो वञे थो। वाह वाह इलाही इलाही ख़ूबसूरत, इलाही बहितरीनु। अच्छा सर, असां वरी उन